दुर्ग जिला के जामुल थाना क्षेत्र म दू आरोपी मन ला गिरफ्तार करके ओमन के पास से करीबन 2.5 लाख के नशीला पदार्थ जब्त करे गिस। दुर्ग जिला के जामुल क्षेत्र में पुलिस अधीक्षक डहार ले नशा के खिलाफ विशेष अभियान चलाए जात हे। सूखा नशा ला रोके बर पुलिस अधीक्षक डहार ले अलग-अलग थाना क्षेत्र में टीम बना के लगातार निगरानी करे के साथ ही संदिग्ध आरोपी मन के गिरफ्तारी के अभियान भी चलाए गए हे। ऐसने ही अभियान के तहत जामुल थाना क्षेत्र के अंतर्गत अवैध नशीला पदार्थ हेरोइन के संचालन करने वाला आरोपी मन ला आज गिरफ्तार करे गिस। एमन के पास से 6 ग्राम हेरोइन, जेकर कीमत करीब 40,000 रुपये बताए गए हे, ओला जब्त करे के साथ ही आरोपी मन ला गिरफ्तार कर ले गए हे। ओमन के उपयोग में आने वाले कार ला भी जब्त करे गए हे। आरोपी मन के पास से कुल मादक पदार्थ की कीमत करीब 2.5 लाख रुपए बताए गए हे। पुलिस अधीक्षक के कहना है कि मुखबिर के सूचना के बाद कल ही एमन के यहाँ मौजूद होए के जानकारी मिले रहिस हे। खुर्सीपार क्षेत्र में आरोपी मन नशीला पदार्थ ला बेचे बर ग्राहक के तलाश करत रहिन, तभी एमन मन ला छापा मार के गिरफ्तार करे गिस हे। दुर्ग जिले में एक महत्वपूर्ण कार्रवाई हुई है, जो कि मादक पदार्थ के ऊपर कार्रवाई की गई है। इस कार्रवाई में एसीसी की टीम और जामुल की टीम के द्वारा संयुक्त कार्रवाई की गई थी, जिसमें मादक पदार्थ चिट्टा को बरामद किया गया था। दो व्यक्ति जो थे संदिग्ध के रूप में, उनकी पहचान हुई है। ये दीपक गुप्ता और रोशन साव के रूप में आइडेंटिफाई किया गया है। ये व्यक्ति अपने साथ एक कार में इस मादक पदार्थ को लेके जा रहे थे। मुखबिर से सूचना मिली कि इनके द्वारा ये पदार्थ जो है वो लेकर के जाया जा रहा है, तो वहाँ पर टीम के द्वारा दबिश दी गई और उसके बाद फिर इनके कार के ग्लव बॉक्स से ये चिट्टा जो है वो बरामद किया गया। चिट्टा जो है टोटल 6 ग्राम है, जिसकी बाजार की कीमत होती है 40,000 रुपये। साथ ही इनके द्वारा जो प्रयुक्त जब्त कार जो है उसकी जब्ती की गई है और उसकी बाजारू कीमत जो है 2,40,000 के आसपास रहती है। उनसे 12,000 के आसपास, लगभग 12,000 कीमत का पैसे भी इनसे बरामद किए गए हैं, जो कि इन्होंने बिक्री के उपरांत अपने पास रखा। ये अभियान में पुलिस अधीक्षक के निर्देश के अनुसार अतिरिक्त पुलिस अधीक्षक सुखनंदन राठौर, नगर पुलिस अधीक्षक हरीश पाटिल, उप पुलिस अधीक्षक क्राइम हेम प्रकाश नायक के संग में संबंधित थाना के प्रभारी पुलिस अधिकारी मन भी शामिल रहिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।